सुन ना। सुनो, सुन डाले। एक मिनट रुक जा। दे, पी के आ गे। जल अर्पित कर दिया। अब उसके बाद कन्या को बुलाइए। कान बस दे आज ये इंसान ला, कुछु भी काम ला कहिथों ना, एकर दिमाग से मोरेच बात ला ध्यान में नहीं रहे, बाकी दुनिया के बात ला कभू भी पूछ ले, सब चीज ला याद रहिथे। एला कहे रहेंव बढ़िया भाई दूज आथे जी, मोला लेके जाबे, अइसे कहिके नहीं आए हे। आन बस दे, तब एकर मजा ला बतात हूँ। ए बार कहि दिही ना, कुछु भी बहाना बस बनान दे ला, नहीं लेके जाऊँ, अइसे कहिके नहीं, चिमटा म चिमट, हाँ। दिमाग खराब हो गे, हम जाबो अपन भाई कर। अड़गा टूटे, पड़गा टूटे, भूरी गैया ला छान देव रे। खतरा मजा आए रही सब। फोटरा डोकरा, डोकरा ऊपर झपा गे रही सब। कैसे? हाँ, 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 आगे मोर पति देव, मोर महाराज। हाँ, त गा। उतर के रात के जी, किलानो, नींबू ला चाट के उतारबे। भई गे ना, वही चुही बात ला। भई गे ना, वही चुही बात ला, तोला पता भी है, का वादा करे रहे मोला तैं? कि ऊ ला भुला गे, याद दिलाओ। का कहे रहिसे? हाँ, ओला छोड़, पहले तैं बता, रात कन के सुकरी बचे हे कि नहीं? मोर आधा पौवा बचे, मार ले रहिते। बाचे हे ना, हड्डी हा। खाबे, चाबे, होशियारी मारत हस। का वादा करे रहे, मोला याद भी है तोला। अब मुंह ला देखा ना, एती, एती देखा, एती। भाई, तू मइके ले कहाँ कह रहे? कतका दिन लगबे? परन दिन, काली। तो वही आज का होई? कहे रहे हम तो कहि देहूँ, भलकुन अइसने। काबर? कहे रहे हम तो कहि देहूँ कि होशियारी मत मार, समझे? मोर दिमाग ला चाट मत आ। लेके चल मोला अपन भाई के घर, मैं अपन जाहूँ, मतलब जाहूँ, अउ नहीं लेबे ना तो सोच ले। एकरो सजे हे रे, नहीं लेबे तो मुंह खोलो रे। हाँ, जाबो। तो का अइसने जाहूँ, अइसने जाहूँ? का हो गे ता? पूरा दुनिया ला अइसने किंदर के आ जाता तो तोला लाज शरम नहीं लागत हे? जानत हे भाई, कैसन टाइप के हंस तेला। कोई एकदम सीधा होके जाए के जरूरत नहीं है तोला। अब फोन करके बुला लबे। एक मिनट, कोला फोन करके यानी कि ले बस स्टेशन लेगे बर आई। तो पहली बस स्टेशन पहुंच ना। हाँ। भारी बात करत हस। अउ अगर एक बार दिमाग खराब करे से तो तैं सोच ले, फेंकू बता दे रही हूँ। हाथ फेंक दे, हाँ। हाथ फेंक दे, मोर दिमाग साला वहाँ जावे, कुछ मान ना गौन। मैं नहीं जाऊँ, दे मोर पौवा ला, तब पी के जाऊँ, मैं नहीं तो नहीं जाऊँ। अरे रुक, रुक ना जी, आई ना, प्लीज ना जी, आई दे। का? मोर सब झन आही, मोर जाए। अरे। दादा रे, भौजी मइके जाहूँ कहते। अरे। का हो गे? मैं नहीं जाऊँ मैं। हाँ, ओकर बहिनी त मोरो मेर मया करथे, हाँ, हमू करथन। हाँ जी। अरे, मैं नहीं लेगा ना, मैं। दारू वारू पी के का जाबे, नहीं पोट चलना। मैं नहीं जाऊँ। ए, भैया, नहीं जाथस का गा? तैं हा? ए, ले, ले, ठीक है भौजी, नहीं जावा। मैं जाहाँ, मैं तोर साथ जाहाँ। हम सही? हाँ। चल तो जल्दी। चल, चल, चल। नहीं। का ना? तैं नहीं जाओ, कहा थे? नहीं जाऊँ, कहा थे? हाँ, हम जाबो। चल जा। जा बेटा। नहीं। तैं तो जात रहे। जा, काबर लेगबे? यार, हमू नहीं जाबो का घूमे ल नहीं भौजी? चल ना, हमन जाबो, मैं बैग उग धर के आत हूँ। हम आहू जा भौजी, कपड़ा ला। हाँ, हाँ, हाँ। रुक, मोरो कपड़ा जोर। मोरो कपड़ा जोर जा, हाँ। काबर? ये तो अभी बहुत डिंगाई मारत रहे। नहीं जाऊँ मैं, हाँ, नहीं जाऊँ मैं, हाँ, नहीं जाऊँ मैं, हाँ। आप काबर जहाँ जहाँ करत हस? चल हट होती। हाँ, धर, जोर दे, जोर दे। नहीं जोरन तोर ला। ए प्रेमिन, ए प्रेमिन, कहाँ हस वो? का हो, काबर चिल्लात हस? का करत हस निपोरी के? मैं कहात रहों, आज मोर बहिनी मन आवत हावे। का बात तोर बहिनी मन ह? अभिच्चे ओतका बड़ तिहार नहकिस हे, घर काम बुता ल करतिस, उहाँ ला खाए पिए बर नहीं मिलत, त फेर आवत हे। अरे, खाए बर पिए बर सब्बो ह मिलत हो। फेर आज काय तेल ते नहीं जानत हस का? आज भाई दूज हरे त नहीं आही वो। भाई दूज हे त मोरो भाई नहीं हे। त तोला त लेगहूँ वो मैं हा वो। हाँ, दीदी मन आवत हे। दीदी मन आत हे तब तो बुधारू आत हे। जात हँव भौजी कना पूछत हँव। भौजी, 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 भौजी। का हो गया? दीदी मन आत हे। खुश दिखत हे। दीदी मन आत हे। हाँ, आवत तो कहत हे। दीदी मन आत हे तब तो ओकर देवरो आत होही। देवर आत त तोला का मतलब गा? अइसने पूछत रहेंव भौजी। भाई, आज भारी खुश हे। तुहर चकचक ले छोड़ो, मैं क्या होटल करन जानू कि ओमन आते होही, रद्दम होही। घाम लागत कइसन? ए भौजी, काय? मोला ना अब्बड़ खुशी होत गऊ, तुहर घर जात बिकट खुशी लागत गऊ। का बताऊं, मैं इतना फूल गया हूँ कि वो खुशी ना रह नहीं जात है, सही। तो कहा, एला देख ले। ते मोर डहला कार देखथे, एकदम गुर्री गुर्री। ए, चड्डा भर ल पहिरा हे। अरे तो दा, हाँ। कैसे कुटे हस गा? ए, आधा रो पीछे का? मोर ना अइसने दिमाग खराब होथे जी, का जरूरत रहिस पिए के? माई माई के जाबे, अइसे जाबे, मोला अच्छा नहीं लागे। तुही मन तो जाबो कहत रहे, तो हमू जाबो। अब देख ना कैसे जावत हे। मैं नहीं जाऊँ। त कैसे आदमी हे यार, हैं? भाई ससुराल जाथे, थोड़ा सूट बूट में जाना चाहिए आदमी ला। मन नहीं लगा इसमें मैं आदमी ला। तोला नहीं जाना, जा, मैं जा। चल, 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 कौन सा बड़ा कर? चल। का हो गे भैया? तोला काय कहे रहे हो वो माता में, हाँ? वो भौजी कन काम करे बर। त जा ना वो माता, एकर काय टुकुर टुकुर देखत हस, कोन ला? ओ, कोनो नहीं भैया। चल जाओ ती। निपोरी। चल। हाँ। बने रहे ना। जा सब तो। बने रहेंगे बेटी। अरे, आ गए दीदी। खुश रही, खुश रही भाई, खुश रही। ए, कैसे करते हैं वो सुबह सुबह ले? एक डौकी पानी नहीं आ। अरे, हो कुछ नहीं। दीदी पानी नहीं लाना खाते थे। बने बने आहे ना दीदी? हाँ, हाँ, बने बने। ये थोड़े होइसे। हाँ, कहीं नहीं हुआ, कुछ नहीं हुआ। हाँ, ले चलो तो। या, सब झन भाग गे रे मोला छोड़ के। अरे, कुसुम, तैं कहाँ रहे? ओती बर रही हूँ। अरे, चल ना, चल। अरे पगली, तुहीच ला देखे बर आए हंव। हाँ। महुआ ना बुधारू, तोला ना कतना टाइम के देखत रहे हंव। भौजी भैया बताइस ना, उतना टाइम के मैं देखत रहे हंव। उतना खुशी होइस नहीं कि मैं का बताऊं। पर एक बात बतावं, हमर इहाँ भौजी ल झन बताबे, मैं सिर्फ तोरेच बर आए हंव, भौजी ल बहाना बना के कि भौजी महूं जाहूं तोर साथ, नहीं तो हमर घर भैया आन नहीं देत रहिस मोला। त एक बताऊं तो टेंशन मत ले, मैं नहीं बताऊं बुधारू। मत बताबे ना, हाँ। फिर मिलत हन तेनो बंद हो जाई। यही गाड़ी ला मोर दहेज में दे देती त का होती? अरे, ब्रम, ब्रम किक चलाते मैं भी है। पूरा कंजूस के कंजूस है, एक ठा गाड़ी असन ला टिकावन में नहीं देता थी। का करना चाहत हस तेला तैं बता मोला, कैसे करत हस मेरा? कैसे देखा गाड़ी लाइट वाइट मत कर, समझे? बिगाड़ के कैसे करबे? बनवाए तो पैसा धरे हस। हाँ, मोला कहत रहे। उतर, उतर, पहले उतर, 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 एती, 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 एती। हाँ। तैं मोर दिमाग ला खराब मत कर जी, मैं तोला ना सिधाई से कहि देवत हंव, मैं है ना, ज्यादा दिमाग खराब करबे त मैं नहीं जानंव, मैं इहाँ से रह जाहूँ, तोर भेज दूँ। नहीं, अभी जाबो, चल। हो गे ना, आ गे नहीं है ना। अब चल, मोला ना ससुरार के खाना पसंद नहीं है, समझ गे? हाँ, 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 मैं अपन है खात हंव बस। का बने से खात हस? छप्पन भोग हे का तोर घर में जो ये तोर नहीं सुहाथे भात साग? अउ तोर दिमाग ह कैसे चरे गे हे का? अभी पूजा पाठ कुछ करे नहीं हो, कैसे चल दूँ? रेंगत जैसे आन उसने। वइसने चल देबो। कहे रहे हंव, मत पीबे, मत पीबे कहिके, काबर पीबे? कोनो पी लेतिस तो, हाँ, पी लेतिस। हाँ। हाँ, त तैं मोला बिहाव के नहीं लेगच का? त अभी च थोड़ा लेग जहूं त, अभी टाइम हे जाने अभी। अउ कहूँ मोर भैया मोर दूसरे कन शादी करा अरे नहीं करे ना, मोर रहत ले टेंशन मत ले। अगर शादी के बाद चलही ना, त मैं तोला भगा के लेग जहूं अपन घर में, हव। हव। ठीक हे? हव। ले। मैं क्या होती हूँ, दिमाग खराब करत हस, का सोची मोर भाई बहिनी मन ले बता। त चिल्लाना काबर रे? चुप। ओको मोर ऊपर चिल्ला, माँ कसम, मैं ना, मोर जी का लाग, मैं ना, मैं जात हूँ, मैं मर जाऊँ, मेरा पेट दर्द। तोरे सन डौका पा के ना मन माँ, मोर दाई ने मन का देखी रहिस, का देखी रहिस। मोर भाई ले देख सी कुछ, मोर भौजी कतका सुंदर रखे, अउ तोला देख। ते भी तो सुंदर हस। हाँ, बताबे झन कोनो ला। नहीं बताओ। नहीं तो हम दोनों झन छुप छुप के ना लुका लुका के मिलथन, तेनो नहीं मिल पाबो। हाँ। घर में कतका सुख से रहे हंव मैं। त अपने घर म त रहे, इहाँ आए हवन। ये दे, हुरकाए बर। तैं हुरकाए बर आए। अच्छा, बात करथस। त चल, कहाँ? पानी, पानी मत गोठिया भाई, मैं बता दंव। ले सुन, का सोची ले बता। अउ तोर अइसने हरकत ले देखी त का सोची? ए दादा, अइसने रहिथे। ए अइसने होही। अइसे कही तोर पीठ पीछे जाने। तो। ते बने से रहिबे ना त तोला अच्छा कही। हाँ, कसम। त, तोर कसम। एक काम कर, लगथे वो आदे भैया खोजत मोला। ओ दे, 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 भौजी आवत हे। जा, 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 नहीं, देख, देख, जा, जल्दी जा। नहीं, चल तो, चल ना। चल, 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 उठ, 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 उठ। मस्त चोरहा समझथे जनम जात के साले। हरस तो। चल ना दीदी, पूजा उजा करबो भैया के। आई, हाँ बहिनी, ए, मोर भैया कहाँ हे तो? भैया? बढ़िया हाथ गोड़ धो के बैठे रह, चल हमन आरती थाली सजाबो। ए, मोर सिरन जाही। कोन तो? फूल तोड़ के आबो। ले जाते थाली सजाओ। फूल तोड़ के। अभी चेताए रहूं तोला ढंग से रहिबे कहिके। तै का तरीका हे? मोर संग जाही कहिके कहा था? शांति से रही। हाँ। शांति। बने से रही, बने से। कत्ता मजा आइस गऊ, अब्बड़ दिन बाद मिले कुसुम से त। हे भगवान, कुसुम मोर हो जाती। दिन में रखो। हाँ, नहीं तो बनाओ, कति बात नहीं। ठीक है, अब चले जो होगे ना कुर्सी, हाँ। भैया बर कुर्सी ले आना। बाकी कुर्सी मन के वे हे, टूट टूट गे हे, तो भैया मन ला मत रख, भैया बैठ जाही बस। हाँ। जा थाली लेके आबे। रुक, हाँ। भौजी करा मंगात हंव। भौजी! का होगे, काबर चिल्लात हो? थारी लान के दे देना यार, कुछु करे ल नहीं लागस, तुंहर घर म तब बोल दाई। हाँ भौजी, अउ लोटा म पानी अउ ले आबे। तुमन थारी उरी लेके नहीं आए हो? ए मोर दाई, थारी सजा के रखे हन, तेल ला दे कहत हंव भाई के। चल हमन लेके आबो। चल। तोर भाई तुमन ला, हमन ला हाँ खा। अभी कुर्सी रखे, अरे 2-3 घंटा हो गया। अरे दीवाना। ए दादा। फेर का दादा? धर दो दिलो। एक बात बता जी, तोले बैठे बर कोन कहिस? खाली रहिस त बैठ गया हूँ का। तो तोर बर नहीं रखा मैं ला। पूजा पाठ करबो, चल हट ओती। कुर्सी की मोर कर मोर। कुर्सी का तो नहीं करो जी। एमा ना मोर भैया बैठे न तेकर पूजा पाठ करूँ। समझे? समझे? समझ गेस ना? तो मोरो बर एक ठन लगा देते। ए मेर हट जाना का। मोर बर ना। नहीं हटा। कुर्सी नहीं है जी। जीजा, मोर बर तो हट जान जीजा। मैं देखत नहीं रहे ना तोला। अरे यार दादा, कुरकुरे मोरेच बर हरे वैसे, है ना? ले ले, ले ले, अउ कुछ मेरा ले। खाली चुटाऊ ना ने वहाँ दे। तै पूजा पाठ बर है ना जी, पूजा करे का बाजी से तै खा लेबे। मैं बचे खुचे ल नहीं खाऊं भाई मैं। हाँ। भैया, कहूँ आ गा, आ ना, बैठ ना। अरे, आत रहो, वही करत रहो, तैयारी हो गई, तैयारी है। एक मिनट रुक जा। आ, देख, पी के आ गे। मोला बोलथे पिए, पिए के। का कहा वो दीदी, तू ही देख के। पी के आए, पी के। का कहा वेला? ओ, कुछ रिहिस होही भैया, कुर्सी में तेखर बर टारी। कुछ नहीं है, पी के आए। तै उठे तो बहिनी देख, ए ले, ले, ए ना पागल हो गई पूरा। माचिस नहीं धरे सो? माचिस ए हे। ए, मार रखे। ना ले। देख। देख। भाई माचिस वाचिस ला धर के घुमात हस। मोर कुरकुरे गिर गे। का चक्कर में। ए भैरी, मैं सगा पहुना, के सगा पहुना? अपने घर के कुर्सी में अपने बैठे, मोला बैठन देना। अरे, कुर्सी लेके बात ला खत्म करो, वो हैं? एला, कुर्सी चाहिए ना एला। दे ला भैया, हाँ। धर, बैठ। चाप डार कुर्सी ला, खा ले। पचोड़ा। हाँ, कुरकुरे खाबो। कुरकुरे ल खाबो, बैठ ना। दिमाग खराब कर देथे भैया, अइसने चेक। हमार मन नहीं बैठन जा, का करबे? त काबर मांगे होबे? बैठबो के? आ बैठ। मैं नहीं बैठा, अब मोर मूड बदल गे। भैया। आ गा भैया बैठ, ये अइसने चेक अधिकतर रमात रहिथे। रुक, रुक, बैठा भाई, बैठा, बैठा। चल बैठ, नहीं देना, बैठ जा। बैठा कहाँ? नहीं बैठन देना। मार के बारे वो। कैसे? ये बने बने आओ, बने पूजा पाठ ला कर डालते हो ता। नहीं देवा। नहीं देन। कैसे करबे? मोर इज्जत ही नहीं। कहाँ जाता सब? जाता हूँ भाई के, तो बैठा नहीं, तो मैं घर जाता हूँ। जा, हाँ। मैं जाता। जा। दे बहिनी। सही नहीं आवत था। तो मजाक करे रहे हम। घर में बने बने साग चुरे, ओकरे से तू जा कहा था ना। आके जाबो, ठीक है? हाँ। बैठ। पूजा करन देबे मोला। कर ना पूजा। खाओ कहाँ था? मूड थोड़ी बदलही। बैठ। चुपचाप बैठ। एक मिनट रुक। का हो गया? मोला ज्ञान सिखावत, मोर भाई ऐसे के वो चप्पल पहने हो। ले। ओ साले ले मैं झंझट लाग गे रे। चप्पल नहीं उतरवा सकत है, चप्पल पहन के पूजा करा। भैया चप्पल लगा ए ले, चप्पल है ये दे। अभी बात तोर मन शांति होइसे। हाँ, एक नंबर पूजा कर। आऊ कहीं हावे त बता डार। ले लेगा भैया, ले ले। ले, मैं बाद में बताऊँ। पूरा गदर मचा दी, जल्दी करके जहाँ बहिनी मैं, हाँ। हाँ, ले चल। ए भाई, सुन ना। लहसुन वसुन डाले कि नहीं? कोई टाइम हे तोर पूछे के? भुला जाबे त डाल दे। डारे हंव, डारे हंव, चार ठन डारे हंव। हाँ। दू ठन मोला थोड़े। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। दूबी पान चघा। ए भैया, लागत तोर हाथ में। आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो। झुपते झुपते विदाई। होगे। जल अर्पित कर दिया। अब उसके बाद कन्या को बुलाइए। मैं खवाहूँ कहत रहे हूँ। ए, धर, खवा डर, खवा डर। सही पूजा पाठ कर ले, तोरे भाई हे। मैं ओला नहीं। चला, बढ़िया, बढ़िया पूजा होगे, चला जी। हाँ। हाँ, खाबे, पनीर रांध डारे हंव, लहसुनो डारे हंव। तुमन कर रहे हो, मैं करूँ। का करबे गा? पूजा करूँ मैं भी, आरती उतारूंगा। त कइसे करथस गा? वो आरती उतार। ये तो भौजी पूजा खाई हे, हम मार खाई भैया करा। रहन दे भैया, तोर पूजा रहन दे, ये ले ते नारियल फरियल ला तिही खाबे दादा, रहन दे तोर पूजा ला, बने कर। ए, अइसे मजाक करत रहिस भैया। अउ दक्षिणा वक्षिणा लागी बता भैया, चढ़ा देबो। फूल चढ़ा। हाँ, ले, ले जा दीदी, लेगो जा तू। त मैं क्या? तो खराब कर रहे। बोक ले मारथे दे रे। जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमर नवा वीडियो कइसे लगिस हावे, तोला देख के बताहू आप मन ह कमेंट में, अउ लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भूलहू। अउ सबसे पहली आप सबो झन ला हमर टीम के तरफ से भाई दूज के गाड़ा गाड़ा बधाई। बधाई हो। कइसे? अभी भी नशा म हे संगवारी, रुका, नशा ल उतारत हंव, नेक्स्ट वीडियो में आप मन जल्दी मिलथे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।